सिंधी ॿोली जे नाम्यारे अदीब शाइर ऐं सहाफ़ी अमीर बुखारी खे सिंध सरकार तौरु सकाफ़त खाते विसारे छॾियो। अमीर बुखारी जे विछोड़ खे 13 साल गुज़री विया। संदसि यादि में अमीर बुखारी अकेडमी ऐं सिंधी अदबी संघर्ष शाख मुमल जी माड़ी ऐं प्रेस क्लब घोटकी पारां वर्सीअ जूं अलॻि अलॻि तक़रीबूं कोठायूं। मुख़्तलिफ़ सियासी समाजी ऐं अदबी अॻवाननि नाम्यारे अदीब अमीर बुखारी जी मज़ार ते पहुची गुलनि जी चादर चाढ़े दुआ पिणु कई। इन मौक़े ते मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवाननि ऐं अदीबनि शाह ख़ालिद साईं ॾिनो अब्बासी अब्दुल्लाही भुट्ट ऐं ॿियनि अमीर बुखारी ते कयल इल्मी अदबी सहाफ़ती तालीमी ऐं समाजी ख़िदमतुनि ते खेसि ज़बरदस्त भेटा पेश कई। साईं सिंध जो आशिक़ हो, सिंधी माण्हुनि जो आशिक़ हो, हुनजो जेको बि इल्मी कोरियो आहे उहो हिन सिंधी क़ौमल खे हुन अर्पियो। हिन इलाइक़े सां गॾु जेको आहे सिंध जो हिकु नाम्यारो अदीब शाइर ऐं सहाफ़ी जूं सिंधी अदब सिंधी ॿोली ऐं सिंध जी तारीख़ में कयल ख़िदमतनि खे विसारे नथो सघिजे। घोटकी में सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवान अदीबनि सहाफ़िन उबैदुल्ला उढो, आगा बिलावल पठान, परेल दाए समेत ॿियनि शिरकत कई। तक़रीब ख़िताब कंदे अदीबनि जो चवणु हो त अमीर बुखारी अदब में पंहिंजो निरालो मक़ाम पैदा कयो। अमीर बुखारी खे लिखण जे करे सख़्तियूं बि बर्दाश्त करणियूं पियूं। उन बावजूदि अमीर बुखारी कंहिं बि ॾाढ अॻियां न झुकियो, न विकामियो। निहायती सचो ऐं खरो इंसान हो ऐं असां पंहिंजी ज़िंदगी जा तमामु घणा साल हुन सां गॾु गुज़ारिया, मुंहिंजे वेझा हुयासीं ऐं ॾिठोसीं त हू ज़िंदगी में हुनखे कॾहिं कावड़ कंदे ॾिठोसीं। हर इंसान सां प्यारु ऐं मोहबत कंदड़ इंसान हुयो। साईं जी वॾी ॻाल्हि इहा हूंदी त जीअं पंहिंजो दोस्तनि चयो त इमदाद हुसैनी साहिब बि साईं ते तनक़ीद न करे सघियो, छो त साईं जी लिखणनि में ऐं शाइरी में को बि झोल कंहिंखे मिलियो ई जो कोई हुन ते तनक़ीद करे। अदीबनि हिन मौक़े ते हुकूमत खां मुतालबो कयो त फौरी तौरु घोटकी में क़ाइमु अमीर बुखारी लाइब्रेरी खे खोलियो वञे त जीअं अदब जा प्यासा पंहिंजी उञ उझाए सघनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk